जय जोहार संगवारी हो, त हमन जावत हन पिकनिक मनाए। त हमन देखत हन, जावत हन पिकनिक मनाए। आज बहुत खुश हन, काबर के हमन जावत हन अर्धनागेश्वर। और ऐसे कुछ होइस अर्धनागेश्वर म, जेला तुमन ला बताहूँ। अलकरहा मस्ती और अलकरहा हमन के पिकनिक रहिस। त एमन देखत हन कि हमन जावत हन बढ़िया से पिकनिक मनाए और हमन बहुत खुश हन। तो हवा के तूफान म जावत हमन, त थोड़ा सा अच्छा लागत हे। कुलकुल, ठंडी ठंडी कुलकुल, नजारा भी बहुत अच्छा लागत हे। देख सकत हा कैसे सुंदर नजारा हेवय। और एमन लड़ाई होवत हेवय, काबर के ए हावय हमन के संगी, जो बेचारा हा 2 घंटा ले हमन के इंतजार करत रहिस, त सब कोई लड़ाई करत हे। देख सकत हा कतका गुस्सा म भड़कत हे सब कोई बा, हमन बा और लेहे गए रहेन ता। त अब हमन बनाने वाला हन कुछ खास, जो देखने वाला हन, जैसे कि हमन बनाने वाला हन यहाँ पर सब कोई के अपन अपन काम चलत हे, गोठ बात चलत हे, संगवारी मन सब कोई हाय बोलत हे मोला, और इमन अपन अपन काम ला करत हे, और मैं तो मस्त ठहरे सब कोई के शूटिंग करे मा, ठीक है। त यहाँ पर देख लेवा कि हमन पारी पारी से बनावत हन पूड़ी, त एक के जगह म पांच झन भिड़े हन, देख सकत हा गिज्ज ले करत हे तेला। अउ यहाँ पर देखत हन कि यहाँ पर पूड़ी कैसे सेकत हे एक झन हा, एक झन हा दो ठी पूड़ी। यहाँ पर देख सकत हा कि कैसे अपन अपन सब कोई जलवा देखात हे। यहाँ पर एक झन के जगह म पांच झन पूड़ी बनाने वाला है। इमन दू झन यहाँ पर का करत हे, पूड़ी चपके वाला काम करत हे यहाँ पर। और अपन बहुत ही हमन ज्यादा काम करे हन कहिके रुआब देखात हे कि हमन ज्यादा काम करे हन, एक दूसरे म इमन नोक झोंक होवत हे। अब बनत हे हमन के मटर अउ पनीर। देख लेवा कितना स्वादिष्ट है हमन के मटर अउ पनीर। अब कौन बनावत हे? हमर संगवारी मन बनावत हे मटर अउ पनीर। अब बहुत खुशी के बात है कि लड़का मन सबो भिड़ गे हेवय मटर पनीर बनाए बर। अउ हमन ला बोलत हे लड़की मन कुछ काम के नहीं हा, हमन बनात हन करके। त ये हा एक्सपर्ट बंदा है, तेखर सेती हमन एला दे दिए हन बनाए बर। वो बोलथे कि मैं पनीर देख लो भाई, कैसे बना रहे हैं, आज का सुरारी है ये। नजर हटिस त दुर्घटना घट गई। गिरत गिरत बांचिस। सब्जी है। अरे सब्जी में कीड़ा है, गिरत गिरत बांचिस। मोर ऊपर गिर गई, तुमसे भीतर। ले ना, इसमें खा दी आरती पाती बने। हाँ, तो का हो गए, खाई ले। अब नहीं पता रहे तो खाई लेथे ना, ओमा का है। दे मटर। अब कोई छोटी मोटी नो है, भूसा कीरवा है। मटर ला। अरे मटर ला लाना का। ओ, ये हमन देख सकत हा कि गुजरे सब कोई हंसत हेवय। भूख के मारे पहिली पापड़ हे खतम करिन ही मन हा, एकर बाद म पूड़ी ला चिखिन हे। और पहिली ये सब्जी के स्वाद यहाँ पर मटर ला लावत हे। और मैं ह भून डाले रहे हूँ मिर्चा ला खाए बर अलग से, लेकिन वही म मन डाल दिन के सब कोई के एक एक ठी बांटा होही। अरे, ये डाले चलाई होते, पानी पाउच ले लेना, पानी पाउच नहीं है। पनीर और मटर सब्जी त कैसे लगी, जरूर बताहा।